ए का सुना ना बोलो का भइल हो। डीजे अमित तिवारी अपहर बारह दिन के बाद रानी भइल मुलाकात बा, अंदर के फील नहीं रोकले रोकात बा। काहे तू चिल्लातारू बोलो ना दुखात बा, जाए द करे जाओ धीरे धीरे जात बा। से निकाल दा मुहवे में डाल दा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। अरे 12 दिन के बाद रानी भइल मुलाकात बा, अंदर के फील नहीं रोकले रोकात बा। काहे तू चिल्लातारू बोलो ना दुखात बा, जाए द करे जाओ धीरे धीरे जात बा। से निकाल दा मुहवे में डाल दा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। डीजे अमित तिवारी अपहर गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। गोरे गोरे गलिया के काटता रहो, बेरी बेरी काहे राजा चाटता रहो। भीतरी के अगिया बुतावे देना रे, सुखल बावे परती भी जावे देना रे। से निकाल दा मुहवे में डाल दा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। अरे 12 दिन के बाद रानी भइल मुलाकात बा, अंदर के फील नहीं रोकले रोकात बा। लूटे दोना मजा भइल आधी आधी रात बा, जाए द करे जाओ धीरे धीरे जात बा। से निकाल दा मुहवे में डाल दा अच्छा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। डीजे अमित तिवारी अपहर सीना के पसीना चप चप करे हो, चूम जवनिया टप टप करे हो। अरे मिते सोनीराला के मोरे देना रे, लालू ना दानावा के करे देना रे। से निकाल दो मुहवे में डाल दा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। अरे ढेर दिन बाद रानी भइल मुलाकात बा, अंदर के फील नहीं रोकले रोकात बा। काहे तू चिल्लातारू बोलो ना दुखात बा, जाए द करे जाओ धीरे धीरे जात बा। से निकाल दा मुहवे में डाल दा तोहरे हथन अजुए न छिल छाल दा। आओ ना रे।